अरे सेवा मारी मानो देवा, पूजा मारी मानो। खोलो मारे घटी रा ताला जी। मैं थाने सिंवरां गजानंद देवा। आहो। हे जल रे चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। चलने रे मंजिलियां बिगाड़ियो ई राम। मैं थाने सिंवरां गणपति देवैना। जय हो। ये दूध चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। दूध ने बछड़ियां बिगाड़ियो ई राम। सेवा मारी मानो देवा, पूजा मारी मानो। खोलो मारे घटी रा ताला राम। मैं थाने सिंवरां गजानंद देवैना। ये पुष्प चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। ये पुष्प ने भंवरा बिगाड़िया जी। मैं थाने सिंवरां गजानंद देवैना। वाह, ओम जी वाह, क्या बात है। ये काया रे चढ़ाऊं देवा कोनी रे अछूती। ये काया ने करमां बिगाड़ी राम। ये मैं थाने सिंवरां गजानंद देवा। खोलो मारे घटी रा ताला जी। मैं थाने सिंवरां गणपति देवैना। हरखी बोल्या। ये शरण में चंद्र सती गोरखी बोल्या। ये शब्द कढाऊं देवा हुई रे अछूता। ये सेवा मारी मानो गणपत, पूजा मारी मानो। खोलो मारे घटी रा ताला जी। सुर सत माय सारी धन सिमरई। बोलो गजानंद भगवान की, स्वर्गवासी आत्मा की। गुरुदेवन के देव है और आप बड़े जगदीश। नैया भवजल बीच में गुरु तारो विश्वावीस। गुरु बिणजारे ज्ञान रे और लाए वस्तु अमोल। सौदागर साचा मिले तो ले सिर साथे मोल। अरे सारी शब्द सतगुरु जी रा मानो, हे सत में जाई समाता भोज की मई। ये गुरु रे समान कोनी दातई। क्या बात है। ये काल करे सो आज बंदा करी ले, फेर नी आवे हाथई। ये लख 84 में जाई पड़ोला, लख 84 में। ये भोगोला दिन राता वो जगे मई। ये गुरु रे समान नहीं दातई। जय हो। ये वस्तु अमोलक दीवी मारा राम जी, भली रे बताई बातई। ये काम क्रोध ने कैद करी राखो, काम क्रोध। ये वचन पुकारे पुकार ने केवे, करो संतन रा साथ। ये सेवा रे बंदगी करो सतगुरु से सेवा बंदगी। ये कालिनी माता रे माता वो सगी मई। ये गुरु रे समान नहीं दातई। ये केत कबीर मिल्या गुरु पूरा, ये केत कबीर सुनो धर्मीदासा, मानो रे वचन हम केतई। ये केत कबीर मिल्या गुरु। ये पर्दा खोल मिलो सायब से, पर्दा खोले। ये तलो री हमारी सता ओ जगी मई। ये गुरु रे समान नहीं दातई। बोलो सतगुरु जी महाराज की, स्वर्गवासी आत्मा की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। भगवान आज आपां ने सत्संग में मौको दियो। अठे ही बैठ चेतो नहीं करियो तो पछे आयो ज्यूं ही गियो। महात्मा बड़ो सुंदर लिखियो, जेड़ो करां संग बेड़ो लागी रंग, जेड़ो पियां पाणी बेड़ी आपांरी बणी बाणी, जेड़ो खावां अन्न बेड़ो आपांरो बणी मन, जेड़ी देखां दृष्टि हामी आपां ने बेड़ी दीखी सृष्टि। ओ हरि दरियाव अथंग जल भरियो, पड़ियो समद में सीर। अठे हंसो पण चुग लीजिए, एक नाम अमोलक हीर। राम जी रा गुण गाय लीजो, जब लग सुखी रेवे शरीर। पछे बैठा करड़ा पिछतावांला, ई पिंजरे रे मईने व्यापक हो जावेली पीड़। आपां बैठा विचार करां के भजन आज कांई काले कर लियां। महात्मा लिख्यो, जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो सत में जाई समाता। गुरु नाव, गु नाव अंधकार का, रु नाव प्रकाश का। यानी कि घट के अंदर अज्ञान रूपी अंधेरा हटा के ज्ञान रूपी प्रकाश करता है, वो होता है सच्चा गुरु। नहीं तो गुरु घणा ही हुए, गुरु लोभी ने चेला लालची, रिल मिल खेले डांव, दोनों हाथ ही डूब जावे, बैठ पत्थर की नाव। एक गुरु महाराज गांव रे मांयने धूणो तापता और चेलो है जको गांव रे मांयने भिक्षा लावतो, तो एक दिन गुरु महाराज चेले ने कह्यो, चेला जा भिक्षा ले ला। चेलो गयो भिक्षा लावणे एक सेठां रे घर रे मांयने, तो सेठां रे घर रे मांयने एक पिंजरे रे मांयने एक तोतो है जको कैद हो मांयने। अब देखो, चेले ने आवता देख्या, ए तोतो राम राम करिया, कयो महाराज राम राम। कनूं आया? अरे गुरु महाराज कठे? कयो गुरु महाराज गांव बारले पागे धूणो ताप्या बैठा है। वो सुओ है जको पिंजरे रे मांयने बंद, कयो महाराज, थारा गुरु महाराज ने जार पूछजो, म्हारा बंधन कद छूटे। बंधन को नाम लियो। चेलो कयो कोई बात नहीं, आज हूँ पूछर आऊं, काले थने बताई देऊं थारा बंधन कीकर छूटे। चेलो गयो, गुरु महाराज के कने गयो, जार गुरु महाराज ने कयो, गुरु महाराज, सेठां रे घरूं भिक्षा लावणे गया तो बठे तो पक्षी राम राम करे। गुरु महाराज कयो रे चेला, काई हुयो, बात तो बता। चेलो कयो महाराज, एक पिंजरे रे मांयने तोतो बंधो, वो मने कयो थारा गुरु महाराज ने पूछजे के ओ म्हारो बंधन कठे है जको छूटी। इतनी चेलो बात की, गुरु महाराज बेहोश होर बठे पड़ गया। ए चेलो मन में विचार करियो रे, वो पक्षी कठे पापी हो, बीरो आपां नाम लेते आपां रा गुरु महाराज बेहोश हो गया है। आपां अब है जको बीरो नाम ही लेवां कोनी। अब देखो, गुरु महाराज ने हारो पाणी लाया, पाणी पायो, गुरु महाराज ने बैठा करिया। गुरु महाराज, काई हुयो? गुरु महाराज कयो कीं कोनी हुयो। चेलो दूजे ही दिन हागी है जको सेठां रे घर में गयो, तोतो राम राम करिया, अठीने चेलो है जको होळे से आगे निकली गयो। सुओ केवणे लागो, महाराज, काले मैं थाने पूछ्यो ना, गुरु महाराज ने पूछजो, म्हारो बंधन कीकर छूटी। एकर पूछ्या, चेलो बोलियो कोनी। दूसरी बार में वो हागी सुओ कयो, महाराज बताओ तो खरी, गुरु महाराज काई कयो? जणा चेलो कयो, के ने काई है, तू पापी है। थारो नाम मैं गुरु महाराज के कने लियो और थारो नाम लेते ही गुरु महाराज बठे बेहोश हो गया। मैं तो थारो नाम ही कोन लूं। बेहोश रो नाम लियो और तोतो केवणे लागो, महाराज अब भले जाओ, मैं हमज गयो। अब चेलो तो बठूं भिक्षा लेर जातो रियो। अब देखो सुओ महाराज नाई नाई पिंजरे रे मांयने बेहोश होर पड़ गयो। सुए ने ठा पड़ गयो के महाराज आपां ने हानि में हमजाया के पिंजरे रे मांयने बेहोश होर पड़ जाईजे। ए सेठ जी देखी ओ खत्म हो गयो, बारे काढ फेंकी, बी टेम तू आकाश में उड़ जाईजे। अब सुओ देखो बेहोश होर पिंजरे रे मांयने पड़ गयो है। सेठ जी मन में विचार करियो रे सुओ है जको खत्म हो गयो, पिंजरे मूं बारे काढ फेंकण लागा, सुओ उड़ान भर ली। दूजो दिन महाराज आया, बी पिंजरे रे मांयने तोतो दिख्यो कोनी। सेठां ने महाराज पूछ्यो, चेलो हागी कयो, बाप जी काल आयो जणा ई पिंजरे रे मांयने वो तोतो, आज वो तोतो कने गयो? बी टेम रे मांयने सेठ जी कयो, महाराज हाची बात बताऊं, मांयने बेहोश होयोड़ो, मैं जाण्यो खत्म हो गयो, बीने बारे काढ्यो, फेंकण लागो, बी टेम वो तो उड़ान भर ली। चेले ने ध्यान पड़ गो। चेला तो समझ्या नहीं रे सतगुरु सारी सेण, चेला गेला रे गया बे सुआ समझ गया सेण। इसलिए महापुरुष वाणी के अंदर बताते हैं, लेकिन आपां हानि में हमजां कोनी, आपां है जको इस संसार के मांयने पजोड़ा हां कि हाल घणी लांबी उम्र पड़ी है, लेकिन सज्जना भरोसा नहीं है। कोई जिंदगी का भरोसा नहीं है। जिंदगी जब तक रेवेली, फुर्सत ना मिलसी काम से। कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गलो बंधावे आपरो, नीर पावे झिकोर। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की लेकिन मांयनूं बड़ा कठोर। जणा के गुरु करणो जाण, अर पाणी पीणो छाण, जद भात मिलेला राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। इसलिए गुरु होना जरूरी है। सात गुरु महात्मा लिख्या, पहला गुरु मात पिता रिज रिज का दाता, दूजा गुरु मंझ्यां दाई, गर्भ मासूं बंधन छुटाई, तीजा गुरु ने धरिए नामा, ले ले नाम पुकारे गामा, चौथा गुरु ने शिक्षा दीनी, जगत व्यवहार की रचना कीनी, पांचवा गुरु विष्णु ने कीना, राम नाम का सुमरण दीना, छठा गुरु ने भ्रम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक से जोड़ा, सातवां गुरु सत नाम लखावे, पहुंचा धाम बहुरी नहीं आवे। ये सात गुरु संसार में, सब सतगुरु के आधार। केवे कबीर सुनो धर्मीदासा, हो जावे ई भव सूं बेड़ो पार। हैं? इसलिए महात्मा ने लिखा, जग में गुरु समान नहीं दाता। काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां। ए लख 84 में जाए पड़ांला, भोगांला बठे दिन और रातां। कोई काम देखां आपां केवां के आज नहीं काले कर ले, कोई भरोसा नहीं है। रावण ही कई बातां होची के भाई, के धरती हूँ आकाश में पेड़ियां लगाई देऊं, कियो महाराज लगाओ कदे, टाइम घणो पड़ियो, टाइम काले करां। रावण कहियो, होने रे महीने हुगन कर देऊं, लेकिन काम है जको आज नहीं काले। अग्नि रे महीने धुओं मेट देऊं, लेकिन काम आज नहीं करूं, काम करूं काले, टाइम घणो ही पड़ियो है। आ बात सजना त्रेता युग री है। और रावण कहियो के बाप हूँ पहली बेटे ने कोन जावण दूं, एड़ो सृष्टि में नियम चलाए लेऊं, लेकिन काम आज नहीं काल करूंगा। ऐसे ऐसे करते रावण का ही समय चला गया। बहुत बड़ा रावण राजा था, ब्राह्मण के घर का शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जेड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जेड़ा मामा, सुपरखा जेड़ी बेन, लेकिन अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू कंस। ई वास्ते महात्मा लिखियो भाई, काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां, लख 84 में जाए पड़ोला, भोगेला दिन और रातां, जग में गुरु समान नहीं दाता। वस्तु अमोलक दीधी मारा राम जी, भली बताई बातां, काम किरोध ने कैद करे राखो और मार दो ई लोभ रे लातां, जग में गुरु समान नहीं दाता। वचन पुकार पुकार ने केवे, करो संतन का साथा, सेवा बंदगी करो सतगुरु से, काल निमावे माता, जग में गुरु समान नहीं दाता। तो महात्मा लिखे है, संत मिल्या इतना टले काल जाल चमचोट, निमण कर्या गिर पड़े लख पापन की पोट। ये एड़ो नजारो कद मिले? तो रूपांदे भजन में लिख्यो, वो सैया मारी दिन ये घड़ी ओ दिन भागी, मारे संत जन आया आंगीणे। जय हो। महाराज की, स्वर्गवासी आत्मा की। दिन घड़ी दिन भाग, बड़ा मोटा भाग हुवे जणा संत पधारे, संत लिख दियो। भागी बड़ा जांगर संत पधारे, कर किरपा भव सागर तारे। के आपारो कर्तव्य कांई बणे? आए संतां ने आदर देणा, चरण खोल चरणामत लेणा। ऐसा रे संत जन पर उपकारी, शरणे आवे ज्यांने लेवे रे उबारी। पर उपकारी किया करे, दूसरे वास्ते हमेशा भलो करणो, जणा सज्जना बीने किया करे पर उपकारी। जणा केवे तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, और परमारथ के कारणे आ चारूं धारियो देह। जणा सबूं पहली परमार्थी पर नाम आवे तो सज्जना ई वृक्ष को आवे, तरवर को। तरवर वृक्ष ने किया करे। कितो पेड़ कीमती है सज्जना, हैं, आपां ने फल देवे, फूल देवे, दाखां देवे, काजू देवे, बिदामां देवे, छियां देवे, आखिर के महीने 1.25 कुंटल की जरूरत पड़े जणा ओ आपां ने पेड़ ही देवे। महापुरुषों ने लिखा, सोच ले मनवा सर तेरे एहसान कितना लकड़ी का, चांद को छूने वाले भी बंदा देख तमाशा ई लकड़ी का। गर्भ मां सूं बाहर आयो जद झूले पालना लकड़ी का, बच्चां साथे खेलण गयो जणा कन्ने गिल्ली डंडा लकड़ी का। पाटी बड़ता लेकर गयो पढ़ण बा, पाटी बड़ता लकड़ी का, गलती से डंडा खाया, वो भी खाया लकड़ी का। 20 साल की हुई अवस्था, हुई तैयारी ब्याव करने की, घोड़ी चढ़ के जावे परणबा, आगे तोरण मारे लकड़ी का। हैं? 60 साल की हुई अवस्था, हुई तैयारी बुढ़ापे की, और 70 साल का होगा बाबो जी जणा हाथ में सहारा लकड़ी का। 80 साल की हुई अवस्था, हुई तैयारी चलने की, चार जना मिल अर्थी बनाई, वो भी बनाई लकड़ी का। जाई जंगल में चिता जलाई, वो भी जलाई लकड़ी का। लकड़ी का। आगे लकड़ी, पीछे लकड़ी, खेल सभी है लकड़ी का। केवे कबीर सुणो भाई संतां, देखो तमाशा ई लकड़ी का। अब मन में विचार करियो के ओ पेड़ कितो कीमती है। जणा महापुरुषां री बाणी में आवे के तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, और परमारथ के कारणी आ चारूं धारियो देह। तो महात्मा एक भजन में लिख्या है, तीन भजन हो गया, एक भजन में, दो भजन और फिर बाद में कोई आप चाय सिगरेट है तो नहीं पियो, क्योंकि मैं ज्यादा रोक टोक हूँ तो थे भले 1500 पियो, भलो थोड़ी है। ई वास्ते आपां ने भगवान की कृपा थोड़ो घणो बिसन है तो आपने अठे राम सभा में बैठ, क्योंकि भगवान की कृपा और आपां भजन भी सुण ले हां, क्योंकि आपां फिरां छाने छाने, राम जी ऊपर लिखे पाने पाने। ए वो सांवरो गिरधारी लेखो लेवे राई राई को, बठे खोट चले ना पाई को, आगे राज कोनी सज्जना पोपां बाई रो। ई वास्ते भगवान की कृपा अठे ही विराज चौकी तरे सत्संग सुणजो, क्योंकि नफा वस्तु में नहीं, नफा भाव में होई। अरे भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोई, लेकिन बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग। दाखां फले बैसाख में, लेकिन हो जावे कागले गलगंटे रो रोग। ऐसे संतों की और सज्जना आजकल मर्यादा की सत्संग कम चले, लोग नाच कूद में ज्यादा विश्वास चल रियो है। लेकिन म्हारो नेम पकड़ियोड़ो है और भगवान की कृपा जठे भी जावां, कोई नाच कूद आळो फोन आवे तो चाहे करोड़ रुपया देवे तो हंकारो नी भरां। जठे मर्यादा की सत्संग की बात करे, बठे सज्जना सत्संग करिया करां। आज ताई कदी स्टेज पर नाचण की नहीं नचे, जिंदगी में कभी नहीं नचावां। जद ताई सत्संग करां, मर्यादा की रेर करां, क्योंकि इस चीज को नफसो एक अलग ही है। मीराबाई लिख दियो कि मैं अमली हरि के नाम री, मोये बायड़ घणी आवे, और नशा रो काई कीजिए, वो तो चढ़े पाछो उतर जावे, लेकिन ये अटल नशा है राम जी रे नाम रा। ओ जस बाई मीरा गावे, अर ई नशे ने करे जको सीधो अमरापुरी जावे। अर अमरापुर जावे जकां रा देखो बाणिया में महापुरुषी गुण गावे, जको पाछो भाई अठे 84 में केने आवे, हैं? तो महात्मा लिखे है। ओ म्हाने जिण दिन संत मिल जाए, वो ही दिन लेखां में। रे रजवंत ते। ये चरण कमल लिपटाए हुई दिन लेखा में। मने जिणे दिन संत मिल जाए वही दिन लेखा में। जय हो। जय हो। ये हरि मांई संत, संत मांई हरि है। ये हरि जिसे अंतर नाई, वही दिन लेखा में। मने राम सभा मिल जाए, वही दिन लेखा में। ये केवे रविदास संतां री महिमा। ये कोटि रे करम कटि जाए, वही दिन लेखा में। मने दिने दिने संत मिल जाए, वही दिन लेखा में। बोलो राम जी महाराज की। अनंत कोटि संत महापुरुषों की। बोलो राम। हैं? बोल दो सजना, आज मौको मिल्योड़ो है, हैं? आज बोल दो, हैं? नहीं, विचार करो, आने वाले टाइम में लोग बोले ना, कित्ते सुधी बात है, इरे मांयने कोई बचण आलो नहीं है, चाहे सीएम हो और चाहे पीएम हो, हैं? जन्म लिया जाने मरणा पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय कितई करो, लेकिन ई भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आवे हुलरियो, प्राण पलक में लूटे, हिचकी हाल हथीड़ो हाले जद नाड़ियां तड़ातड़ टूटे। पछे तो हंसा निकल जावे ई काया ऊं, आ लारे खाली पड़ी रेवे तस्वीर। घणा मनाया दई देवता, घणा मनाया पीर, लेकिन आवे परवाणो राम जी रो जणा भाई जाणो पड़े आखिर। जणा संत रविदास जी महाराज ई भारत के मांयने उत्तर प्रदेश राज्य काशी रे मांयने चमार जाति का एक बहुत अच्छा संत हुआ। काम सजना जूत्या बणावे को करता, कोई काशी रे मांयने एक पंडित जी आ जका मन में विचार करियो के गंगा नहावणे जावां। रविदास जी री कुटिया गांव बारे ही और पंडित जी जाव्या तो रविदास जी ने प्रणाम करियो, संतां राम जी राम। रविदास जी कियो, महाराज राम जी राम, आज कुने जाओ? पंडित जी कहने लागा, संतां आज जाऊं गंगा नहाऊं। रविदास जी कियो, रुको महाराज रुको, गंगा है म्हारे धर्म की बेन, मैं एक चीज दूं जको म्हारी बेन ने ले जार देणी है। रविदास जी एक सोने रो टको ब्राह्मण देवता ने पकड़ाई दियो, वो टको है म्हारी बेन गंगा ने देणो है। ब्राह्मण देवता मन में विचार करियो के ठीक टको हाथ आयो, बट हाल पाणी में कुण नाखी, वो टको आपां जेब में ही राखां। अब देखो ब्राह्मण देवता जेब में टको घाल कियो, महाराज होच मत करो, मैं गंगा ने दे देऊं। पंडित जी गंगा रे मांयने गया, डुबकियां लगाणी चालू करी, लेकिन संत लिखियो है, तन धोया पण मन नहीं धोया, तन ने घणई खंखोळ खंखोळ धोया, बीज बवळिये रा बोया, जणा आम कठा सूं आया। बीज बमळ को बोवां र पछे आंबा भावे, बठे तो सज्जना हुळा र पतझड़ी लागणी, आंबो आवे कोई नहीं, हैं? तो कहणे को मतलब है, बोवण को बीज कांई, आपां कर्म अच्छो करां, क्योंकि कर्म अच्छो करां तो भगवान फळ अपने आप दे देई, लेकिन आपां कर्म ही कोजा करां, पछे मन में विचार करां, भगवान आ अबखी पड़गी, तो सज्जना बे अबखी पड़णी है, हौळ काम ही हुवे कोनी, कवळी होणा है। जैसा कर्म करोगे और वैसा ही सज्जना पाओगे, हैं? तो अब देखो ब्राह्मण देवता चोखी तरह नावा धोवो कर गंगा रे मांयने डुबकी लगा रवाना हुया। गंगा लारूं आकाशवाणी करी, रुको महाराज रुको, मने लागे थे काशी आया। महाराज झांकिया के बोले कुण है वो? कियो बिल्कुल काशी आयो। तो काशी रे मांयने एक म्हारो भाई रेवे रविदास। काशी रो कोई आदमी आवे तो वो कीं न कीं देर भेज्या करे, म्हारो भाई महाराज थाने कीं दियो। ओळे जेब में हाथ घालियो, पंडित जी कियो दियो तो टको बणे ओ जाई। पंडित जी कियो टको दियो पण अठे कोई लेवण आळो ही कोनो, जणा म्हे कीने देवां। भाई साहब तो कियो बठे हाथ काढी गंगा, थे तो हाथ काढियो कोनी, जणा म्हे टको कीने देवां, म्हे तो पाछो रविदास जी वास्ते घरे ले जाऊं। गंगा कियो महाराज पाछा आओ। गंगा पाणी में कर हाथ काढियो रविदास जी, रविदास जी को टको दियोड़ो ब्राह्मण देवता ने, ब्राह्मण देवता गंगा ने पकड़ाई दियो। महाराज पाछा बीर होण लागा, गंगा आकाशवाणी करी, रुको महाराज रुको, भाई साहब कीं न कीं दियो जणा बेन को ई कीं हक बणे, और लो होने रो कंगन भाभी जी ने ले जा देणो है। होने रो कंगन महाराज देखियो और मन में विचार करियो, टको घी परो तो कीं टेंशन कोनी। ओ कंगन हाथ आ गयो है, ओ कंगन है जको आपां चोखी तरह गुराणी जी ने ले जार पेरावां, आपां रे भगवान की कृपा मामलो ठीक है। ब्राह्मण देवता कंगन ले परार पाछा गया काशी रे मांयने। रविदास जी कियो, पंडित जी, बेन ने दे दियो टको? कियो महाराज दे दियो। बेन कांई कियो? कियो रामा सामा दिया और कांई के नहीं। हाँ? ब्राह्मण देवता जार वो कड़ो गुराणी जी ने पेरायो, गुराणी जी हाथ में पेरियो और सज्जना पळपळाट कंगन करे, क्योंकि बा सांवरा भगवान की लीला, ई सांवरे की लीला अटपटी झटपट लखी न जाई, जे झटपट लख ले तो हगळी खटपट मिट जाई। गुराणी जी राजा री महल रे मांयने वो कंगन पेर गया। अब वो कंगन आळो हाथ आगा नी आगा नी करे, हगळा ने दिखावे। कंगन पर पड़ी राणी की नजर, मन में विचार करियो रे, ओ हो हो। आपां राजा री राणी हूँ र अठे कांई भान्यो, ए गुराणी जी एड़ा कंगन पेरे। राणी सा रीसां परार कोप भवन में जाता रिया। महल बणाता राजा जणा एक कोप भवन राखता। राणी रूसती जणा बी कोप भवन में जाती रेवती। राजा ने ठा पड़ गया तो कीं न कीं गिरे जरूर हुई है। राणी रूसणो कर दियो। हैं? अब देखो राजा साहब गया राणी कने जार पूछ्यो, कांई हुयो, कियो होने कांई है? थारे लारे आर कांई भान्यो? राजा कियो, ई तो मैं आगे आर कीं को भान्यो। हैं? आखो दिन रीस में ही दो। कियो हुयो कांई, बताओ तो खरी। कियो गुराणी जी एड़ा कंगन पेरे और म्हारे कने कंगनां का फोड़ा पड़े। गुराणी जी ने बुलाया, ओ कंगन, ओ कंगन म्हारा पीवजी लाया, पीवजी म्हारा गंगा नावण गया। ब्राह्मण देवता ने बुलाया, अठी आओ महाराज। ओ तो कंगन दो अने, एक हाथ में कंगन औरूं धोईजे। ब्राह्मण देवता ने ठा पड़ गयो के कंगन तो अब रविदास जी की कृपा बिना आवे कोनी। ब्राह्मण देवता राजा साहब ने कियो, राजा साहब, कंगन लेणो है जणा हालो आपां कुटिया में, गांव बारले पगे एक रविदास रेवे। बीं कने जार कंगन मांगो, आ हगळी कंगन आळी कृपा बीरी है। रविदास जी सजना जूतियां बणावता, जूतियां रो काम हो, बांने कांई ठा ओ कंगन केड़ा है। राजा साहब ब्राह्मण देवता ने हाथे ले अर कुटिया रे मांयने गया। रविदास जी हाथ जोड़िया, महाराज, आज म्हारे द्वारे आपको राजा साहब। कियो संतां, कंगन जोईजे एड़ो। रविदास जी कियो, मैं कोई होनार थोड़ी हूँ, जूतियां बणाऊं, जूतियां रो काम करूं, जूतियां घणी बणावड़ी है, कोई पसंद आवे तो जोड़ी ले जाओ, कंगन है तो कोई बात है। ब्राह्मण देवता हाथ जोड़ियो, रविदास जी, ओ कंगन है जको थारी बेन गंगा मने दियो। हूँ ले जार गुराणी जी ने दे दियो और गुराणी जी मेल में गया और राणी के पसंद आयगो, एड़ो और एड़ो कंगन ओरूं जोईजे। रविदास जी, थे मूं कंगन दे देवो जणा ठीक ही है। ए धणिया का हे राजा, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, करता रहो परसराम जी, ए थोड़ीक पाळे प्रीत। कंगन देवो जणा दोनां री जान बचे, नहीं तो राजा साहब दोनां ने खत्म करी। रविदास जी कियो, गंगा बेन, कठे कंगन दियो है? अब कंगन अठे कठे है, कणा गंगा जावां, गंगा दूर है। रविदास जी हाथ जोड़िया, गंगा आवे तो आ बेड़िया। रविदास जी जूतियां बणाता, एक गंदो कोई पाणी को कुंड हो, खाल भेवता हा। रविदास जी हाथ जोड़िया, गंगा आवे तो आ बेड़िया है। अरे नीची रे जाति चमार की, गुरु करिया मीरा बाई, राजा जी परचो मांगियो, गंगा आई कुंडे माई, जाति रो कारण है नहीं। लकड़ी की पाणी की कटोती, पाणी में करा हाथ काढ़ियो, कंगन दियो। हैं? राजा साहब जागते ही रे का ओ। कंगन सजना मांयनूं काढ़ियो, कटोती मांयनूं सजना कादो लागो कंगन के, हे ज्यूं रविदास जी राजा ने पकड़ाई दियो। राजा साहब हाथ जोड़िया, संतां, थोड़ो ज्ञान मने ही करो नी। कंगन के कादो लागुड़ो हो। रविदास जी कियो, महाराज, ज्ञान ही करणो है ना, तो ई कंगन रे लागुड़ो तो कादो थोड़ो मुंडे में ले लो, ज्ञान हो जाए थाने। राजा साहब मन में विचार करियो, एड़ो कोजो कादो मुंडे में कीकर लेवां? रविदास जी कंगन दियो, राजा साहब कंगन ने झड़कायो, कपड़ा लाग्यो कादो। है, कंगन ले परा गया मेल रे मांयने, हाथों हाथ आपरा कपड़ा खोल, एक मुल्तानी नांव की धोबण ने धोणा दिया। धोबण है जको सजना घणो ही है जको कई प्रकार का मांयने लगाया साबण तेल, लेकिन वो है जको दाग कपड़े रे मिट्यो कोनी कादा रो। आखिर में मुल्तानी धोबण ने ठा पड़गो, आखिरी उपाय है, आपां दांतां रे मांयने रगड़को देर ई दाग ने मेट सकां। जद मुल्तानी कपड़े रो दाग है जको मुंडे रे मांयने दांतां बीच में लियो, वो कादो मांयने गयो। सजना, मुल्तानी ने तीन लोक को ज्ञान हो। मुल्तानी बातां करे ज्ञान की, राजा साहब ने ठा पड़ियो। पूछ्यो, मुल्तानी जी, इया किया बातां करो, ओ ज्ञान? कियो, सब थांकाळे कपड़ा री कृपा है, वो दाग मुंडे में लेते ही मने ज्ञान हो गयो। राजा साहब दौड़िया दौड़िया रविदास जी ने गया, रविदास जी, थोड़ो कादो ओरूं दो मने, ज्ञान मने ही करणो है। रविदास जी कियो, राजा, और कांई? कियो, एक आध कंगन ही और दे दो। कियो, राजा, वो समय चला गया। कंगन की बात करो मती राजा, वो कंगन म्हारी बेन गंगा दियो। आयोड़ो अवसर चूकगा राजा, वो पाणी मुल्तानी धोबण पियो। हैं? ऐसे संत रविदास चमार जाति के अंदर हुए। भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य काशी रे मांयने पिता रघु माता कर्मा, गुरु रामानंद जी को शब्द लाग्यो। पे रविदास जी वाणी में लिख्यो कि म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखां में। जल में कुंभ, कुंभ में जल है, जल बीच तरंग समाई। म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखां में। एड़ा संतां री बात करां तो सजना, जाटां रे मांयने एड़ा भगत हुया, एड़ा संत गृहस्थी रे मांयने धना भगत हुआ। राजस्थान के मांयने टोंक जिला धूनकला गांव, पन्नोजी हरदवाल का लड़का, माता का नाम रेवा देवी। भगतमाल गीतां के अंदर लेख आवे के त्रिलोकी को नाथ जाट घर रेग्यो हली, रेग्यो हली, रात रा माठा माठा करतो रुखाली। भगवान एड़ी भक्ति देखी, थूंबा रे मांयने सजना हीरा निपज्या हीरा। आज जठे हीरा निपज्या, टोंक जाओ दर्शन करो सजना, धुन कला गांव जठे मोती सागर बांध बण्योड़ो है, हैं? जणा के संतां रे चरण कमल रज वंछत, चरण कमल लिपटाई। म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा में। हरि में संत, संत में हरि है, हरि से अंतर नाई। म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा में। के रविदास संतां री महिमा, कोटि कर्म कट जाई। म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा में। बोलो राम जी महाराज की। समाज में लिखे है, मर जासी रे मानवी और लेसी कलंक थी तोड़। बण भसमी उड़ जावसी रे, धरा रेवे इण ठोड़। मर जासी रे मानवी, लेसी कलंक थी तोड़। बण भसमी उड़ जावसी, लेकिन धरा रेवे इण ठोड़। ई वास्ते सजना कर्म अच्छा करता रहो, कोई काम करो, मुंडे मूं अच्छो शब्द बोलो, वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। पहला मन आपणा प्रमोदो, पीछे पावंडो दीजो। आ भक्ति मन भावे तो कीजो, जे ओ मांयलो मन ही कियो नी माने तो दोष किसी देवता ने गुरु महाराज ने मती दीजो। तो एक संत लिखे है, हरि बोले मेरा गुरु जी इमरत बाणी, अरे दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। जय हो। ये रात नहीं निंदरा चैन नहीं मन में, लागी म्हारे चोट शब्द वाली तन में। ये बोले मेरा गुरु जी इमरत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। ये सतगुरु पुष्प है, मैं हूँ भंवरा, हरि ने भजे ज्यांरो काई करे धमड़ा। बने ने बचे ज्यांरी काया निरोगी। ये बोले मेरा गुरु जी अमृत वाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। जय हो। ये केत कबीर सुणो भाई संतो, घटे हीरे दाम मिटाया संतो। ये बोले मेरा गुरु जी अमृत वाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। बोलो सतगुरु जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी सभा जुगो जुग जियो। बोलो राम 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 सब करे, ठग ठाकर ने चोर। साच प्रीत बिना नहीं रीझे, म्हारो नटवर नंद किशोर। म्हारा सतगुरु किरपा कीनी, आ झड़ी भजन वाली दीनी। आ सुतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। लागी लागी सब कहे, लागी ना लार लिगार। लगन लागी एक हरि के नाम री, जका रे हुजावे कलेजे माधो पार। के किरे लागी? राम के लाग, लखन के लागी, लागी सीता माई। कोई शब्द हनुमान जी लाग्यो जणा कूद गया पाणी रे माई। ओ शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई एक शब्द सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, और लाग्यो सजना मारवाड़ मेड़ता री मीरा बाई। ऐसा शब्द मीरा के लगा, आपरो राजपाट छोड़ दियो। राणो जी घणी हमजाई मीरा ने, लेकिन मीरा कियो, अबे तो भगवान का भजन ही करां। के क्यों? हो राणा जी थारो देसड़ीलो रंग रूड़ो। राणो जी कियो, क्यों मीरा? थारी नगरी में राणा संत नहीं बसे रे, अठी लोग ही बसे सब कूड़ो। राणा जी थारो देसड़ीलो रंग रूड़ो। एड़ा शब्द लागे जणा ए रूं खड़ा हुवे सजना, हैं? ए रूं दो ही प्रकारों खड़ा हुवे, एक तो शब्द लागे जणा खड़ा हुवे, एक आपां लड़न जावां, ठोकण आळो निरोगो मिल गयो तो मिनटां में खड़ा हुवे, हैं? बट कोई सजना सूरो ही लड़े। तो मीरा ऐसी भगवान की भक्ति करी, राणो जी जहर को प्यालो भेजो, मीरा भगवान के हाथ जोड़िया, भगवान अमृत होती तो पहली मैं पी, जहर होतो तो मैं पीती, लेकिन ओ अमृत है, पहली मैं थारे भोग लगाऊं। सजना जहर हो जको भगवान की कृपा अमृत बन गयो। राणो जी सर्प भेजो, कियो मीरा ने कह दीजो नौसर हार है। कद मीरा पेरण लागी तो सजना भगवान की कृपा वो नौसर हार बन गो। आखिर के महीने राणो जी तलवार लेर कोप्या, कियो मीरा ने मैं म्हारे हाथ तू खत्म करूं। तद राणो जी ने एक मीरा काई, चारां कानी मीरा ही मीरा नजर आई। बोल भाई, किसी मीरा ने मारी? राणो जी ऊपर झांके तो मीरा, लारा ने झांके तो मीरा, चारूं मेर मीरा ही मीरा है। हैं? ऐसी भगत हुई थी मीरा भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, नागौर जिले में 82 किलोमीटर मेड़तो गांव। पिता रतन सिंह, दादा दूदा जी, परदादो जोधा जी, जका जोधपुर शहर बसायो। बांरा बेटा राव बीको जी, जिन्होंने बीकानेर शहर की स्थापना करी। मीरा के रविदास जी को शब्द लाग्यो, बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। हमारे बीच स्टेज पर विराजमान है मूल जी सिंगड़, बहुत अच्छे। म्हारे गांव रे मांयने आता तो छोटा छोटा का भजन सुणता, बड़ा फूटरा गावता। आज के दिन भी कोई काम की जरूरत पड़े, कोई चीज पूछनी हो तो आधी रात का बजाई दे। मैं आदर्श मानता हूँ मूल जी को। बहुत अच्छे भजन गायक है, बहुत अच्छे बाणी के ज्ञाता भी है। और एक दो भजन और भी बाद में आपने मूल जी भी सुणाई, क्योंकि घाट घाट रो पाणी, मुख मुख री बाणी। बोलो राम जी महाराज की। बोले मेरा गुरुजी इमरत बाणी, अठे दूधां रो दूध भाई, पाणी रो पाणी। के रात नहीं निंद्रा चैन नहीं मन में, लागी एक चोट शब्द वाली तन में। सतगुरु पुष्प मैं हूँ भंवरा, लेकिन ई राम जी ने भजे ज्यांरो काई करे जमड़ा, हाँ? लेकिन संत लिखियो, अरे नाम रो दीवानो ज्यांरो कोई क्या करे रे, साने देख्या भूत भागे काळ जम डरे रे। तुलसी इस संसार में धारा देखी दोय, धन की प्राप्ति है तो धर्म कर लीजो, अर मुक्ति की प्राप्ति है तो भगवान के नाम का भजन कर दीजो। अठे दोनों ही चीज हो रही है कि धर्म भी आपां कर रिया, 100 रुपया कबूड़ा गायां रे नाम देवां, भगवान के घर चार गुणा लेखो मंडे। होचे के गावणिया कठे गेला नी बणावे। आज हूँ 700 साल पहली 14 करोड़ की संपत्ति नरसी भगत ने गरीबों के अंदर बांटी थी, हैं, गौ माता के लिए बांटी थी। भगवान कियो रे नरसी, 14 करोड़ की संपत्ति तूने बांटी, मैं देवे जके ने पाछो चौगणो दिया करां। ओ ले नरसी भगत, ओ भाणकी रे मायनो चार गुणा, 14 का 14, 14 दूणा 28, 14 ती 42, 14 चौक 56 करोड़ का मायरा नरसी भगत के भराता भगवान ने, हैं? आज 100 रुपया देवां तो भगवान पाछो सजना आपणे चार गुणा मंडे और चार गुणा भगवान ने देवे। वो नरसी भगत भारत के अंदर, गुजरात के अंदर, जूनागढ़ जिला, काठीवाड़ा प्रांत, पिता का नाम कृष्ण दामोदर दास, माता गोरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी जेठूबाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसत राय। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी री कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का भर दिया मायरा, आप आया खुद हरी, आ सत्संग अमर जड़ी, जे कोई ईरो लाभ लियो बीने ही खबर है पड़ी। सतगुरु वेद खलक सब रोगी, और हरि ने भजे भाई ज्यांरी काया है निरोगी। केत कबीर सुनो भाई संतों, घट हिरदा में बिठाया संतों। तो कबीरदास जी पाछो ही भजन में लिखे है, अरे बालपणो दिन चार रमता खोयो रे। ये मात पिता परिवार मनड़ो मोयो रे। ये सांवरिये रा गुण गाय पंछी प्राणी रे। ये दुर्लभ मिनखा देह ओसवाळो पाणी रे। जय हो। ये वर्ष 25 माय भोग विलासा रे। ये भजो नहीं भगवान। दे रस प्यासा रे। ये 30-40 माय तसना जागी रे। ये करियो भरम में कोल सब कुछ त्यागी रे। ये कियो गरब में कोल सब कुछ त्यागी रे। ये सांवरिये रा गुण गाय पंछी पाणी रे। ये दुर्लभ मिनखा देह ओसवण पाणी रे। अरे वाह भाई मदन। ये वर्ष 60 रे माय 60 बुद्धि नाटी रे। ये बोळा होई गया कान आई गई दाटी रे। ये वर्ष 70 रे माय अपजळ लागो रे। ये दे दे गोडा हाथ उठण लागो रे। ये सांवरिये रा गुण गाय पंछी प्राणी रे। ये दुर्लभ मिनखा देह ओसवण पाणी रे। बड़ो सुंदर लिख्यो महात्मा ने। जीवन कितो अनमोल बतायो। ए राम जी रा गुण गाय पंछी प्राणी, ओ दुर्लभ मिनखा देह ओस वाळो पाणी। 10 ऊं 20, 20 ऊं 30, 40, 50, 60, 70 भी तो आ गया। लेकिन कबीरदास जी ने लिखा कि भाई टेम भजन नहीं करियो तो आपरी बाणी में समझायो है। तो 80 वर्ष रे मांयने कांई लिखे है? क्या बात है? ये वर्ष 80 रे माय चेतन पूछे रे। ये वर्ष 80 रे माय चेतन पूछे रे। ये पड़ियो खाट रे माय कोई नहीं पूछे रे। ये सांवरिये रा गुण गाय पंछी प्राणी रे। ये दुर्लभ मिनखा। जीव एकलो जाय संग नहीं साथी रे। ए सुण मारा मनवा मीर, एड़ी नहीं करणा रे। ए केवे संत कबीर आखिर मरणा रे। ए सांवरिये रा गुण गाय पंथी प्राणी रे। ए दुर्लभ मिनखा देह ओसवाळो पाणी रे। बोलो राम जी महाराज की, संत कबीर साहेब की। कबीरा सब जग निर्धना धनवंता नी कोय। धनवंता बिन जाणिए ज्यांघर राम नाम धन होय। जणा कबीरदास जी लिख्यो भाई, इस सांवरिये का गुण गाय पंछी प्राणी और दुर्लभ मिनखां देह ओसवाळो है पाणी। लेकिन आपां टेम है जका भजन करां कोनी, क्योंकि सजना नखतर मिरगा रा वे, बरसात चोखी हो जावे ना, तो सजना जमानो चोखो ही हुया करे। कहणे रो मतलब के मिरगा की नखेती काई के 10 साल की अवस्था में आपां भजन हरू कर दां, तो ए मिरगा का नखतर है, मिरगा का कोई बात नहीं, मिरगा चूक जावे तो नखतर आया करे आदरा का। 20 साल में हरू कर दां भजन तो इबे नखतर है आदरा का, 30 में हरू कर दां खादरा, 40 में हरू कर दां तो ई पुनर्पका, 50 में हरू कर दां तो ई पूखा, असलेटा में 60 में हरू कर दां तो ई असलेटा का नखतर है, 70 में कर दां तो ई भगवान की कृपा उमर ठीक है, नखतर है मघा का, क्योंकि सजना मघा के महीने बरसात हो जावे, ए धोरे रो खेत हुवे तो सजना मोठ घणा ही तकड़ा हुवे। लेकिन पछ नखतर आवे चितरा र, पुरवा र, उतरा र, ए बावो भले ही, लेकिन होई बारे पोयो ही काढे कोई। हैं? पछ 80 साल की अवस्था आवे, पछ के भजन करां, कणी बाबे री खुणियां दुखे, कणी गोडा दुखे, हैं? जोबन तका भज लीजिए, जेज ना कीजे बीर, काले बुढ़ापो आवेलो जद मन धरे कोनी धीर, राम गुण गाय लीजो जब लग सुखी रेवे शरीर, पछे बेटा कंडा पिसतावाला, ई पिंजरे रे मईने व्यापक हो जावेली पीड़। सात सुख महात्मा लिख्या के पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख घर में माया, तीसरा सुख पतिव्रता नारी, चौथा सुख पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख सुपात्र पड़ोसी, छठा सुख राज में पासा, और ये छह सुख मिल गया तो सातवां सुख भगवान के घर बैकुंठ में बासा। जणा कबीरदास जी लिख्यो, बरस पचीसा माई भोग विलासा, रे भज्यो नहीं भगवान मिटे रस प्यासा। हाँ? 30 40 माई तृष्णा जागी, करियो गर्भ में कोल सब कुछ त्यागी। आपां भगवान की कृपा हूँ जन्म हुए, माता रे गर्भ रे मईने किता कोल वचन कर भगवान हूँ आपां बाहर आवां। गर्भ में कोल ही कीना, तब हरि नाम से छीना। निकालो नरग से मोई, नाथ विसरूं नहीं तोई। हीरा जद आन पड़ा धरणी, लगी कछु और ही करणी। लीना जद गोद में माता, हो तोड़ दिया नाम से नाता। केवे संत सगराम, ई राम जी ने भूलो मती। भूल्या भूंडी होवेली माजनो, जावेलो बिखर, बिखर जावेला माजनो और मिलेला सजना खर की जूण, ऊपर लदेला लूण, चाढ़ेला सामी शिखर। केवे संत सगराम भाई, ई राम ने भूल्यो है तो भाई कीकर है? ई वास्ते भगवान ने याद करता रहो। हैं, एक कोई बीनणी भजन करती जणा हासू आंख्या काढ़ती बीनणी, घर रो धंधो करो, क्यों कोई भजनां में कीं लेणो देणो कोनी। बीनणी मन में विचार करियो के भजन करां र हासू मिली है अली। हासू कियो, बीनणी जा बाड़ो साफ कर। बा बाड़े रे मांयने गई, भगवान ओ बाड़ो मोटो कटो। भजन करणो म्हारे हाथ, ओ भगवान बाड़ो साफ करणो थारे हाथ। इतो भगवान ने कियो और भगवान की एड़ी कृपा, बाड़ो साफ हुयो। बीनणी ने पक्को विश्वास आयगो के राम नाम रे मांयने नफो जरूर है। पाछी बेगी, हासू कियो, ए बीनणी बेगी घणी आई। कियो बाड़ो साफ है। कोई बात नी, मेहमान आयोड़ा, आवण आळा है, थोड़ो घटी फेरो बाजरी पीसो। हाथ जोड़िया, भगवान भजन करणो म्हारे हाथ, आ घटी फेरणी है सांवरा थारे हाथ। भगवान की कृपा हूं घटी फिरण लागी। हासू कियो, ए बीनणी ओ कांई मामलो? कियो हासू जी, अंछ्या बरसे रे मंछ्या बरसे रे मंछ्या रूपी काम करे, अर राखे भरोसो राम जी रो जणा ओ राम जी बेड़ो पार करे। हासू कियो, 50-60 साल होगा, अंछ्या मंछ्या हूं तो बरसता देख्या कोनी। अब हासू ने धूज नी छूटी, बा घटी फिरण लागी। हासू बीनणी रे पगां में पड़गी, बीनणी बापड़ी थारो लागे डर, कीं भजन मने हिकाई। थारे भगवान इतो कियो करे, भगवान ने हाथ जोड़िया, भगवान थारे बाड़ो ही साफ कर दियो। भगवान ने हाथ जोड़िया, भगवान भजन करणा म्हारे हाथ, घटी फेरणी थारे हाथ, भगवान थारे घटी फेर दी। काल ने बापड़ी थारी रील उल्टी घूम्योड़ी हो जावे, तू म्हूं लड़ ले। तू भगवान ने हाथ जोड़ ऊभी रहीजे, भगवान भजन करणा म्हारे हाथ, आ हासू अली कर दी, ईने उठाणी थारे। 1 मिनट में ही पैगड़ बोलाई थी। हैं? दुख में सुमरण सब करे, सुख में करे नी कोई। जे भाई सुख में सुमरण करे तो बीर दुख कांई रा होया। जणा केवे वर्ष 40 मांय तृष्णा जागी, करियो गर्भ में कोल सब कुछ त्यागी। वर्ष 60 रे मांय वर्ष 70 रे मांय अपजळ लागो, अब दे दे गोडा हाथ अब उठण लागो। वर्ष 80 रे मांय देह बाबे री धूजे, अब बाबोजी पड़िया है खाट रे मांय, अब कोई नहीं पूछे। के बाबो के, अरे राम, अरे राम बाबा, अब लो भले ही, लेकिन टाइम टल गयो है, हैं? तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, काबा लूटी गोपियां भई अर्जुन भई बाण। ओ सज्जना जीवन मिल्यो है, इने सुधारणो ही आपां रे हाथ में है, इने बिगाड़णो ही आपां रे हाथ में है। ई वास्ते युवा पीढ़ी काफी बैठी है, हाथ जोड़ निवेदन करूं, आजकल आपां री समाज रे मांयने सबूं ज्यादा नशे की प्रवृत्ति में जा रिया है। हाथ जोड़ निवेदन करूं, जिते हो सके नशूं आप वंचित रहीजो, क्योंकि ओ मिनख जमारो बार बार नी आवणो, फेर ओ धन जोबन परिवार ओ चार दिनां रो है पावणो। आज आपां ओ नशो पतो करे, ओ शरीर बिगाड़ दियो तो जिंदगी बहुत लंबी है आगे। सज्जना पछे दुख पावोला, ई वास्ते टेम हूं ई चेत जाइजो। किसी प्रकार को कोई छोटो मोटो नशो वे तो युवा पीढ़ी ने निवेदन करूं के ई नशे पतो वंचित रहीजो। कई भायां ने केवां भाई बीड़ी पियो पिए, के दादो ही पीता। अब बोलो कांई केवे आगलो के ना। मैं कियो दादो तो कुंटल की बोरी लेर 3 किलोमीटर पैदल चाल जाता, तू 10 किलो रो कट्टो ही लेर चाल, हैं? हाथ भरीजे नी की भरीजे। कृष्ण भगवान ने गीता में कहा था कि मैंने जो कहा है वैसा करना, जो मैंने किया है वैसा कभी मत करना। आज दादा री होड़ नशे को केवां जणा कई कई तो के नशो तो शिवजी करता है। शिवजी भस्मासुर ने भस्म कड़ो दे दियो, हैं? विचार करो, आपां कोई ने की दियो? होड़ मत करो, क्योंकि सज्जना बे भगवान आ बे रावलिया रमता रया, आसन रही भभूत, पाळ तड़नता देखिया पंड राजा रा पूत। याद करो, आ भारत की भूमि अठे 9,00,084 सिद्धों की आ भारत की भूमि अठे जसनाथ जी महाराज ने अवतार लिया था भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला, खतरियासर गांव, विक्रम संवत 1539, कार्तिक शुक्ल ग्यारस को वार। पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी को शब्द लाग्यो। मात्र 24 साल की अवस्था के अंदर समाधि में लीन हो गया। वांका चेला रुस्तम जी हुआ, एक शब्द पर दिल्ली के बादशाह ने घोड़ा झेकाई दिया। आ ऐसी संत महापुरुषां की भारत की भूमि। पकड़ बणो, साचा बणो और साचा दीजो उपदेश। फकीरां मति बिगाड़जो, ओ भरत मुनि को भारत देश। माल खजाना खोज मगनो हाथी, ओ जीव एकलो जाय भाई, नहीं कोई संग नहीं कोई साथी। हैं? सुण म्हारा मनवा वीर, एड़ी नहीं करणा, केवे संत कबीर। अब भाई देख लीजिए, आखिर के महीने है मरणा। चेत जाइयो। तो सुखराम जी महाराज एक पाछो कमाई रे पद में लिख्या है। एक भजन और फिर बाद रे महीने मूल जी आपने सुणाई और फिर बाद में आपरी इच्छा हुई तो ध्यानदास, भारा ओढ़णी, जो भी आपरी इच्छा हुई यहाँ पर सुणा। अरे कर लेणा खरी रे कमाई, ले लीजो बूझ भलाई। कबे कबे आणा वेला रे बंदा मनुष्य जन्म के माई। एक दिन नर थारा जन्म हुआ था। ये घर दरवाजे ढोल बजाता। सखियां मिल मंगला गाई के घर घर में बंटी रे बधाई। कर लेणा खरी रे कमाई, ले लीजो बूझ भलाई। ये छोटा कांदरा लाड रे लडाया। ये माता रे तुझको दूध पिलाया। ये बड़ा रे हुआ मारण तू आया। ये पर नारी रे कारणे करता है मान बढ़ाई। चिंता है तेरी रे मेरी। ये जग में कौन है वस्तु तेरी। ये सिर पे खड़ी रे काल री ढेरी। ये अड़ा रे अड़ा क्या नोता है, कहाँ गए रे बाप और माई। जय हो। बहुत बढ़िया। क्या बात है, बोल जी। ये एक दिन नर तेरा मरणा वेला। ये सारा रे भेद बताणा वेला। ये धर्मराज तेरा लेखा लेणा। ये करी रे जसी तुम पाओगे, जिन सुख नाम जस गाई। कर लेणा खरी रे कमाई, ले लीजो बहुत भलाई। तेरा कबे कबे आणा वेला, ये मनुष्य जन्म के माई। हरे रामा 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 रामा। बोलो राम जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। आज कूकणा परिवार में अड़ाई में जागरण सत्संग में मौको मिलियो। कर लेणा खरी कमाई, ले लेणा बहुत भलाई। कब कब आणा वेला सजना इण मानुष जन्म के माई। जणा महात्मा लिख्यो के एक दिन नर तेरा जन्म हुआ था, घर दरवाजे ढोल बजाता, सखियां मिल मंगला गाई, घर घर में बंटी बधाई, वो दिन याद करो। हैं? आया था हम जगत में, जग हंसा हम रोय, ऐसी करणी कर चलो, तुम चलो जग रोय। ऐसी करणी करके चलो, लोग याद राखे के आदमी तो आदमी हो। सजना, गांव रे मांयने एक बाबो जावे, गांव रा लोग बीरे का रोवणा रोवे के बाबो तो बाबो ही, आ मोत्यो मूंगा गांव खाली कर गया, जणा हमज ली के बाबो ही हरग में गया है। एक बाबो जावे, गांव रा लोग छान छान तालियां पीटे के वाह भाई, ये जातो रे तो पापो कट्यो, भाईड़ा भाईड़ा तो भेळा बैठ जाए। हैं? जणा देख लीजो बाबे नारकी रो टिकट पक्को हो गयो है। हैं? अठे हरग है, अठे नरग है, रंग में रंग मिल जाए, गुणां री जोड़ी ना मिले। ई चूनड़ी का चटका दीनी चार पुराणी पड़गी चूनड़ी, भायां मत करजो गर्व गुमान, ई काया रो गुलाबी रंग एक दिन उड़ जासी। ई वास्ते करो आछी करो, बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती भायां इण ओछी उम्र के माई। जणा सुखराम दास जी जलवेणा जाटां में संत हुया, भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिला, नागौर जिलो 20 किलोमीटर डीडवाना रोड पर रोळ गांव आवे। रोळ गांव का जलवाया जाटां रे मांयने संत सुखराम जी महाराज आपरी बाणी में लिख्यो कि कर लेणा खरी कमाई, ले लेणा बहुत भलाई, कब कब आणो वेला इण मानुष जन्म के। जणा के छोटा था तेरा लाड लडाया, माता तुझको दूध पिलाया, बड़ा हुआ मारण तू आया, एक पर नारी के कारणे करता है मान बढ़ाई। 90% देख लीजो, पण यार पछे नारा हुवे के नारो कर दो। पछे के काई हुयो रे के माँ खराब, इतना दिन तो माँ खराब कोई नी, हैं? पाळ पोस मोटो कीकर करती, माँ खराब होती तो, हैं? लेकिन सजना क्या बताएं, जणा केवे नर कहता है तेरी मेरी, 100 बीघा खेत म्हारो, लाख रुपया म्हारा, करोड़ रुपया म्हारा, लेकिन सजना भरोसो है वां पर है, हैं? कोई भरोसा नहीं है। कबीरा थोड़ो जीवणो गेरो करियो मंडाण, कबीरा थोड़ो जीवणो गेरो करियो मंडाण, पड़ोसियां में बीतगी अब अपने में जाण। हाँ, कबीरा थोड़ा जीवणा रे गेरो करियो मंडाण, पड़ोसियां में बीतगी अब अपने में जाण। एक तो हमेशा मौत ने सिर पर राखो, एक आपां हमेशा राम जी ने याद करता रहो, कदी आपां गलत काम कोनी कर सकां। एक हमेशा मौत ने याद राखे, एक राम ने याद राखे, वो कदी गलत काम कोनी सके। और महात्मा लिख दियो, एक दिन नर तेरा मरणा वेला, सारा भेद बताणा वेला, धर्मराज तेरा लेखा लेवेला, करी जैसी तुम पाओगे दिन सुखराम जस गाई। कर लेणा खरी कमाई, ले लेणा बहुत भलाई, कब कब आणो वेला इण मानुष जन्म के। बोलो राम जी महाराज की। अब आपरे बीच मूल जी सिंगड़ू पधारियोड़ा है, बहुत अच्छा भजन गायक आपके बीच बाणी सुणावे लाग्यो मूल जी। घाट घाट रो पाणी, मुख मुख री बाणी। बहुत बहुत धन्यवाद राम सभा ने, बड़ो प्रेम राख सुण्या और भगवान निरोगा राखे थाने। और किसी प्रकार की शब्दां में त्रुटि हुई है तो माफी चाहता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। आओ मूल जी आओ। नहीं, नहीं, पांच हो गया ना भजन, भले पियो।